जय जोहार। आदिवासी सांगे यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। आज कल सुनल जाएला कि आरएसएस और ब्राह्मण मन हमार देश के संविधान के बदली कर के मनुस्मृति के लागू करे के चाहत है। हाँ, ये बात सुनल जाएला। ये भी सुनल जाएला कि ब्राह्मण मन भारत के हिंदू राष्ट्र, मतलब ब्राह्मण राष्ट्र बनाए चाहत है। आज के वीडियो में हमरे संविधान और मनुस्मृति के फर्क के देखे के लिए कोशिश करब। हमार देश भारत के चलाए लगे दोनों में से कौन कितना अच्छा हुई से के भी बात करब। संविधान एक ऐसा लिखल नियम कानून के किताब है के चाहे दस्तावेज है के जेकर से कोनो एक देश चलेला और इस संविधान हर देश में आए। सब देश में संविधान बिगुर देश नहीं चलेला। भारत के संविधान भी एक ऐसा दस्तावेज है के जेकर में भारत देश के आदमी मन के चलाए के लगिन उकर में नियम कानून मन लिखल है और इस संविधान के ब्रिटिश मन जखन रहा सेखन बनाल जाए रहे। सेकर पछे ब्रिटिश मन से हमार देश आज़ाद हो रहे। हमार देश भारत के संविधान के अंग्रेज मन के स्वाधीन होए के समय लिखल जाए रहे। संविधान के लिखे के लिए संविधान सभा बनाल जाए रहे और संविधान सभा के सदस्य मन के देश के हर एक प्रांत से चुनल जाए रहे। चुनल सदस्य मन मिल के बहुत बार गहरा तर्क वितर्क करके नियम कानून मन के बताल और सेकर पछे उके लिखल गेलक। इस संविधान के लिखे में लगभग 3 साल के समय लगलक। डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के इस संविधान लिखे के जिम्मा देवल जाए रहे। इस संविधान के 1950 के 26 जनवरी में लागू करल जाए रहे और वह दिन हमार देश में लोकतंत्र गणतंत्र दिवस मनाल जाएला 26 जनवरी में। इस संविधान सभा में हर समाज के सदस्य मन भाग ले और हमार आदिवासी समाज से मारंग गोमके जयपाल सिंह मुंडा और चार जन आदिवासी सदस्य सहित पांच जन सदस्य चुनल जा रहे हैं। राष्ट्रीय स्वयं सेवक दल मगर ई संविधान के कभी नहीं मानेला। आरएसएस या राष्ट्रीय स्वयंसेवक दल भारत के संविधान के बदली में मनुस्मृति के नियम कानून से भारत देश के चलाए लगी से मांग के करेला। से लगिन 53 साल तक भारत के राष्ट्रीय झंडा के आरएसएस के हेडक्वार्टर में नी फारल जाए रहे। 1925 में आरएसएस के गठन को करल जाए रहे और आरएसएस मुख्यतः ब्राह्मण मन के संस्था है के भारत ब्राह्मण मन के राज्य बनाए लगिन ब्राह्मण मन इसन चाल के चल रहे हैं। ब्राह्मण मन के सबसे ऊंचा पद में रखे वाला ई मनुस्मृति के उमन ब्राह्मण मन भारत के संविधान के रूप में चलाए खोजत रहे और एखन भी उमन मनुस्मृति के द्वारा हमार देश के चलाए लगी से के वकालत करेना और मांग करेना। तो ई दोनों में का फर्क है? अंग्रेज मन ब्राह्मण मन के दबदबा भारत में नीर होए लगी सेकर लगी नया संविधान लिख के लागू करे के विचार कर ले। ये एकला नहीं, संविधान लिखे के लागिन डॉक्टर भीमराव अंबेडकर के अंग्रेज मन के। एक पिटीशन अनुग्रह कर रहे, काहे कि अंबेडकर बहुत पढ़ल लिखल आदमी रहे, जे ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी में पढ़ के डिग्री हासिल कर रहे। डॉक्टर भीमराव अंबेडकर अंग्रेज मन के कह रहे कि अगर संविधान नी रचल जाए तो भारत के मूल निवासी मन के ब्राह्मण मन हमेशा लगिन गुलाम बनाए के रखना, उमन के पढ़े लिखे के स्वाधीनता नहीं रही, माटी बाड़ी संपत्ति रखे के स्वाधीनता नहीं रही और कोनो दिन अच्छा नौकरी करे नहीं सकबे। से लगिन संविधान लिख के रहल से उस संविधान से अगर देश चली तो देश में सबके समानता मिली और क्यों बगरा अधिकार नहीं पावे, हिसाब से सबकर लगिन एक समान अधिकार रही। ई बात के अंग्रेज मन जैन के संविधान लिखे के लगिन ऑर्डर कर लें और खुद अंबेडकर के संविधान लिखे के आग्रह कर लें। डॉक्टर अंबेडकर लंदन के ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी से डिग्री हासिल कर रहे से लगिन वो अच्छी तरह जानत रहे संविधान लिखे के कायदा तरीका मन के, और सहले अंग्रेज मन भारत के संविधान लिखे के जिम्मा उकर हाथ में दे रहे हैं। और संविधान में डॉक्टर अंबेडकर जे जाति प्रथा ब्राह्मण मन के द्वारा भारत में चलल जाए रहे से के समाप्त करके संविधान में हर जाति के एक समान अधिकार देलक। कोई भी ऊंचा जाति नहीं, कोई नीचा जाति नहीं। जे मन के मारा ब्राह्मण मन नीचा जाति कह के सेवक चाहे गुलाम बनाए रहे से मन के भी स्वतंत्र के अधिकार दिलक और माटी बाड़ी से लेके संपत्ति रखे के अधिकार, पढ़े लिखे के अधिकार भी दिलक। डॉक्टर अंबेडकर जानत रहे अगर नया संविधान नहीं लिखल जाए तो ब्राह्मण मन अपने मन के मनुस्मृति के नियम से देश के चलावे और भारत के मूल निवासी, आदिवासी, दलित और ओबीसी मन के कभी स्वतंत्र नहीं बने देवे, कोनो अधिकार नहीं देवे, ना तो पढ़े लिखे के अधिकार, ना धन संपत्ति रखे के अधिकार, ना स्वतंत्र से स्वतंत्रता के अधिकार कोनो कहे के। और से लगे बिना संविधान बनाए के भारत में अंग्रेज अगर चल जाए तो ब्राह्मण मन अपन मनुस्मृति के संविधान के हिसाब से भारत में चलावे, जे डॉक्टर अंबेडकर नहीं चाहत रहे। संविधान के बारे में हमरे और कुछ जाने चाह। संविधान भारत के हर एक जाति समुदाय के द्वारा चयनित सदस्य मन के द्वारा स्वीकृति देवल जाए रहे। देश के चलाए लगिन नीति नियम, नीतिक नियम और कानून के रखल जाए रहे ई संविधान में, और इकर में सब कर सहमति रहे। मगर मनुस्मृति केवल एक जन ब्राह्मण के द्वारा लिखल जाए और मनुस्मृति में केवल ब्राह्मण मन के स्वतंत्रता देवल जाए, भारत के मूल निवासी मन के स्वतंत्रता देवल नहीं जाए। मनुस्मृति में पढ़े लिखे के अधिकार, धन संपत्ति रखे के अधिकार, स्वतंत्र से जीवन जिए के अधिकार मूल निवासी भारत के आदिवासी, दलित और ओबीसी मन के नहीं देवल जाए, केवल ब्राह्मण मन के देवल जाए। संविधान से देश चाले लगे, काहे कि संविधान के सब जाति के सदस्य मन के स्वीकृति से बनल जाए और लिखल जाए और भारत के सब नागरिक के एक समान नज़र से संविधान देखेला। मगर मनुस्मृति के केवल ब्राह्मण मन के लगिन स्वतंत्र देवल जाए से ले मनुस्मृति से देश चलने से इकर में कोनो समानता नहीं रही। ब्राह्मण मन जबरन अपन दबदबा बनाए लगिन मनुस्मृति लागू करे के, हिंदू राष्ट्र बनाए के जोर कह रहे हैं, जेके भारत के दोसर जाति मन, नागरिक मन सहमति नील करेला। मोदी सरकार ब्राह्मण राष्ट्र बनाए चाहते और से मनुस्मृति के लागू करे चाहते। हमरे मूल निवासी, आदिवासी, दलित और ओबीसी मन अब बीजेपी के वोट दे छोड़े चाहिए और तबे गए हमरे अपन संविधान के बचाए के रखे सकब। अगर बीजेपी जीते तो वो मनुस्मृति के लागू करी ब्राह्मण मन के लगी, जेकर में हमार आदिवासी मन, दलित मन और ओबीसी मन के हमेशा गुलाम बनाए के रखल जाए, कोनो अधिकार नहीं देवल जाए। तो राउर मन कौन के चुनाला, संविधान से भारत चालक लगी कि मनुस्मृति? राउर मन जरूर कमेंट में बताओ। अगर राउर मन के वीडियो ठीक लगल तो लाइक कर देबा, शेयर करबा और कमेंट जरूर करबा। साथ में चैनल के सब्सक्राइब कर देबा। जोहार।